अगर आप भी चाहते हैं कि लापालॉप म्यूजिक का हिट ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो हमारे चैनल को सब्सक्राइब कीजिए और साथ में बेल आइकन दबाना ना भूलें। एगो दुगो नाही सुनाए सखी, गलती भइल दिन का कहीं पहिला दिन। एगो दुगो नाही सुनाए सखी, गलती भइल दिन का कहीं पहिला दिन। तो सैया में भूसल साड़ी के हमारा दिन का कहीं पहिला दिन। पिया में घुसल साड़ी के हमारा दिन का कहीं पहिला दिन। पहिला दिन पिया में घुसल प्रीति फिल्म्स रिकॉर्डिंग स्टूडियो चिरैया। पहिला गलती फाटल बाबी हवती हमारा साड़ी। राजा जी मोर प्यार में जो बधैल तोरा का बारी। पहिला गलती फाटल बाबी हवती हमारा साड़ी। राजा जी मोर प्यार में जो बधैल तोरा का बारी। हम महंगा साड़ी आइल रहे कलकत्ता से कीन का कहीं पहिला दिन। महंगा साड़ी आइल रहे कलकत्ता से कीन का कहीं पहिला दिन। तो सैया में भूसल साड़ी के हमारा पीन का कहीं पहिला दिन। पिया में घुसल साड़ी के हमारा पीन का कहीं पहिला दिन। पिया में घुसल सैया में घुसल साड़ी के हमारा पीन पहिला दिन। सैया में घुसल दूसरा गलती भइली राजी भइला के रेट में। नाक में के नथिया टूटल चुमा चाटी ले तमे। ये सखी दूसरा गलती भइली राजी भइला के रेट में। नाक में के नथिया टूटल चुमा चाटी ले तमे। ससुरा के चिन्हासी भइल चेहरा मलिन का कहीं पहिला दिन। ससुरा के चिन्हासी भइल चेहरा मलिन का कहीं पहिला दिन। तो सैया में घुसल साड़ी के हमारा पीन का कहीं पहिला दिन। पिया में घुसल साड़ी के हमारा पीन का कहीं पहिला दिन। पहिला दिन पिया में घुसल तीसरा का बताई बंद भइल जबलाई। पहिला मिलन दीनानाथ हो रहे फर्स्ट नाइट। तीसरा का बताई जब बंद भइल लाइट। पहिला मिलन दीनानाथ हो रहे फर्स्ट नाइट। न लगे कुछ रहे का हम बताई, राजा सुबास के सीन का कहीं पहिला दिन। अलगे कुछ रहे का हम